आज आम फिस्ट करा जाऊँ आम पिला सब आसुँच चलो आम फिस्ट करा कौन कौन आनचु देखिया कौन कौन अच्छे सब आज अंडा आमलेट दही पखाड़ कर खाଇବା देखिया चलो कौन हो चलो गोटे बाड़ी जा भल बाड़ी देखिए फिस्ट करा चलो टमाटर टमाटर आम काटिदेवा अंडा आगे देदेवा मगर घाटी दवा पकई पका अंडा पका आम आड कर हल्दी गुंड राग मरी अंडा गाड़ी तक लगे गोल दवा घना घन कर जंत्र अच्छी तू कहीं टेंशन आड़े बोली तुम पठे एमती ट्रिक अच्छे सारा कढ़े ना भिडियो पूरा चमत्कार देखा तावा है अलग जाने प्रथम तेल पकईदे आम भुंजिया हम पूरा ढालदे ढाल दे पूरा उचेद अंडा भुजिया अंडा पिठा वाला अंडा भुजिया ये सब कंडू पिला सब ये बसिक दही धरिक ठिया दही पखाड़ प्रगति दही रुषिया पूरा धाड़ नाड़ फेमस नकाउंट टे हौ कढ़ा कर ऊपर गरम को तल गरम गला भुजिया पूरा पखाड़ को पूरा ये ऊपर टिके तेल आड करिया जिते तेल पड़ी हेते बढ़िया लगे अंडा नामा तेल या छुरीटा धुई रख देता सब धुई दवा खाई सारी छुटा धुई अंडा तेल कोठी बसे
ନା କାଇଁ ସେ ଘାସ ତାକୁ ଥଣ୍ଡା ଲାଗିବ ମୁଁ ଏଇ ଗୋଟେ ଜଣ ବଜିବ ମୁଁ କଣ ଖାଇବି ଖାଇକି ଆଇଲେ କଣ ପାଇଁ ଚିଆଁ ଟିକେ ଦେଇଦେବୁ ଟିକେ ଚାକିଦେବୁ ପଖାଳ ଖଣ୍ଡେ ଖାଇବି କ'ଣ ଲାଗୁଛି ଦେଖିଆ ତେଲ ଲଗେଇଦେଇ ଅଣ୍ଡା ଭୁଜିଆ ହ୍ୟାଲୋ ହଁ ଏଇ ଗାଁରେ ଅଛି ଗୋଟେ ଫିଷ୍ଟ କରୁଛୁ ନା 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 କାମ ନାହିଁ ନା କାମ ନାହିଁ ନାଇଁ ବା କାମ ନା ଜମି ନା ନା ରଖ ଆମର ପ୍ରଗତି ଦହି ପଡିଛି ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରଗତି ଦହି ପୁରା ଥଲଥଲିଆ ହେଇଛି ପ୍ରଗତି ଦହିଟା ଏଇ ତ କ'ଣ କରୁଛୁ ସବୁ ସେଠି ଛୁଙ୍କ ଚାଲିଛି ଆମର ସେଇଠି ମିଶିବ ଆସିକି ଛୁଙ୍କଟା ମରାଯିବ ଏବେ ହାତରେ ଗୋଳେଇବି ପାଣି କମ ପାଣି ଆଡ୍ କରିବା ବାସ୍ ହେଲା ସେଟା ବସିବ ଟିକେ ଟିକେ ଚୁଲିର ବସିବା ଆଟା ଟିକେ ବସିବା ଆଟା ଆମର ଭାତ ରେଡି କଳା ହେଇଯିବ ନା କଳା ହେଇଯିବ ନା ଖାଉ ବସିବ କ'ଣ ଆମ ଥଣ୍ଡା ଭାତ ପେଟ ହେଇଗଲା ରେଡି ଇଏ ହେଲା ଆମର ଦହି ପଖାଳ ପୁରା ଛୁଙ୍କ ଦିଆହେଇଛି ଅଣ୍ଡା ଭୁଜିଆ ଆଉ ପିଠା ଆଉ ଅଣ୍ଡା ପିଠା ପୁରା ତିଆର ଆଉ ଏଠି ଭଜା ଲେମ୍ବୁ ସହିତ ପୁରା ଚାଖଣା ଆସ କିଏ ଖାଇବା ଆସ